टेक्निक बालू सब मोदी सरकार से जड़ल बा जड़े में मोदी बा तो सब सुरक्षा होकेला अभी जितना घटना होकेला सब निकले के चाहिए। अभी राज्य चारों ओर मोदी के हवा चल रहा बा मोदी के हवा चल रहा बा चारों ओर सुना था मोदी मोदी कहा था मोदी के सरकार आल बा मोदी के सरकार का करल बा कुछो नहीं के करल बा सब तो कांग्रेस करल बा ऐसे सुना होता तो का हो ऐसे ने ना हो बोला तरह सर उतना कुछ करके दिखा दे बा सदिया नगर में सदिया के एगो दलंग उद्घाटन कर दिला ओके नाम रख दिला भूपेश से तू और कहाँ यूपी में भी सारा और बिजली दे दिया बाबी गैस भी फ्री दिया और का ना दिया बा कहता तहिया से भी कहा था आसाम के सरकार सब कुछ ना खे होकेला आसाम में जितना कुछ भी दे दे पर होकर मन संतुष्ट ना होकेला कभी